ए सखी हमरो बियाह भई एके संगे तहरो बियाह भई एके संगे हमनी के तीनों सखी एके साथे पढ़ाई लिखाई सब कोई नहीं जाने कितना वो अच्छा बचपन के दिन रहे स्कूल जात रही सब एके संगे स्कूल से आवत रहनी जा एके संगे खाना पीना खात रहनी जा एके संगे आ संजोग देख के हमनी के शादियों भइल एके संगे ससुराल गइनी जा एके संगे सुहाग रात मनो एके संगे ना उतारा दादा के संगे एक के संगे के रोट लगा के रखले बड़ा सखी देखा हम एक खातिर तारा लोग के आज अपना सोझा बैठौले बानी नो हां ई बतावा ना का हो किस कलर की चड्डी पहने नहीं पहने हो ना ई बतावा ना कि तहार दुल्हा तारा दोनों आदमी के कैसन बाड़े ए सखी का हो उ त बहुत सुंदर बाड़े जिम करे ले का रे ए सखी तू बतावा हमरो बहुत सुंदर बाड़े अरे बाप रे तोर तो फाड़ देले बारे आवाज आवा ए सखी सुंदर बाड़े लेकिन उ कौना पोस्ट पर बाड़े कौन नौकरी करेले मतलब देह से बनल ठनल बाड़े नु आखिर उ का करेले तहार मर्द कैसन मिलल बाड़े बतावा ना ए सखी का हो हमार मरद हां हमार मरद त फौजी ह अरे दादा रे तोरा तो खूब लमका धरावत होई बंदूकिया अच्छा बहुत अच्छा के बात बा बंदूकिया लामा के फर में मत रहे ए घड़ी त एक ही बीता के ऐसन पिस्तौल ले मरब त टन टन मारत छेद तरे लत निकल जाए एक बढ़िया के बात बा सखी तहार मर्द फौजी मिलल बड़े छोड़ो हम ना बताए ना हम ना बताए ना बतेबू तो झोटा झोटी कह दे अच्छा हेने आओ हेने आओ छोड़ो हम ना बताए जाए तो ना हम ना बताए ना ए सखी का हो हमार मरद के बारे में पूछ लेलू है हाँ। अपन मरद के बारे में ना बताइबू सुना दी काहे रे तोर मर्दा मर गलौ का हम अपना मर्द के बारे में का कही बाबू माई तो खूब सुंदर शरीर देख के नौजवान एकदम शादी ब्याह को ये देलस लेकिन जब सुता तानी नु तो कुछ करो तुरंत बाना सकी बड़ा दर्द में बानी हो का दिक्कत बा चोरा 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 के ना चोरी के सिया नाम अखाटी के पट्टी पर परे सीना के बोझा नाम सटा सटी होई को बदई के भैया सटा सटी होई को बदई के भैया काहे काहे सजनमा पारन दादा सजनमा पारन दादा सुनरी माला जी फरिया के बोला तू तो सरकारी
कौन रहे अगुआ रे? अगुआ रे नतिया के कोइल हो झाला सिरा। खोजनी ड्राइवर बरावा मिलल बा खाला सिरा। गेर लगाव हुके नहीं खेते गेर लगाव हुके नहीं खेते सजनमा हाथाना रुपया देवल जाला छूट महाराज। बताई तो वो खाली 20 टकिया 10 टकिया। शिव शंकर भैया ग्राम सरैया हजारों रुपया पुरस्कार और दे दी। पैसा बानो अभी पहले जाते जाते रोक दे। पैसा जात रोक दे। धन्य है नारद बाबा के कृपा बन रहुआ पर। एकदम वही तरह फुर्ती रहुआ लोग के देह में बरकरार रहो। ई जवानी के कहानी का कही गंगा के अरार जस खाड़ा बा जवानी रा। टप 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 कहत है से पानी रा। पढ़े साल कुंवर जी कोनो चीज के परीक्षा देवे जाए तले परीक्षा के दिनवा एक दिन पहले हमारे इनकर गौनई के साथ रहे। इंडियन रेलवे उरियान टोला परशुराम महतो जी जे कि 500 रुपया के हमरा के पुरस्कार दे के हमार मनोबल बढ़ौले बानी। दिल से हार्दिक अभिनंदन बा। बालाजी महाराज की कृपा बनी रहे। बाबा बागेश्वर धाम की कृपा बनी रहे। आशीर्वाद। साधु जी सीताराम बालक सीताराम। तई कुंवर जी पढ़े साल वाला बतावा याद बा कि ना रहुआ? प्रोग्राम हमारे इनकर के साथे रहे। आ तले बिहान भेले इनकर परीक्षा रहे। सुतनी जा रात में एक के साथे हम आई कल के प्रदुमन जी आज रह तो खाना उना खाने बनी तो खाऊ के काल है जइहा। आ काल परीक्षा भी बा हमने से परीक्षा देवे बक्सर निकल जाई। आ तू अपन छपड़ा निकल जइहा। कहीं ठीक बा एके जोरे सुतनी जा हम आई। ई कहले कि सुना ना हमारा नींद टूटेला ना सवेरे तनी हमरा के जगा दिहे रे भैयावा। कनी देखी कुंवर जी जेंगर रहुआ हरासमेंट रहेला प्रोग्राम के वही तरह हमरो रहेला। हमरो आंख खुले उलेला ना लेकिन वो परीक्षा देवे गल जरूरी बा। तो एगो काम करी हमरा छोटे लाल महतो के हाथ में धो के सूती रहुआ। हमारा जागे से पहले ई जाग जाले। आ जब ई जाग जइहे तर परीक्षा के टाइम का जे नहीं एकदम टन से उठ के भंदर परीक्षा दे तई जवन का खो जाती है रे का खो जाती है। गंगा के अरार जस खड़ा बा जवानी रामा आ टप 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 कता देहिया से पानी रामा। तई जवानी का खो जाता धके भरी पाजा खोजे गरम पूरा। सजनमा लीलारमती
रहनी रहनी सब कोई उनकर गाना गावेला हाँ लेकिन